जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म 40 फीसदी कांग्रेस विधायक के प्रदर्शन खराब, सीएम भूपेश बघेल बोलिस, अभी समय हे, स्थिति म सुधार कर सकत हे, समन्वय समिति ह जताइस चिंता। मिशन 2023 बर बीजेपी ह कसिस कमर, भिलाई विधानसभा अउ लोकसभा के प्रभारी, सह प्रभारी तय, सरोज पांडेय के समर्थक ल मिलिस जिम्मेदारी। कांकेर पहुंचिस मुख्यमंत्री ह दीस करोड़ों के सौगात, 183 करोड़ रुपए के विकास कार्य के करिस भूमि पूजन अउ लोकार्पण। महिला शक्ति सम्मेलन म होइस शामिल। रामचरण जूनियर एनटीआर के आरआरआर अउ यश के केजीएफ 2 के सक्सेस म नवाजुद्दीन सिद्दीकी ह कसिस तंज। उत्तर प्रदेश म कड़कनाथ ले होही कड़क कमाई, मुरादाबाद म शुरू करे गइस मुर्गा के फार्मिंग। पीएम मोदी मुंबई आही, लेकिन सीएम ठाकरे ओखर संग कार्यक्रम में शामिल नहीं होही। स्कूटी म आग लगे के घटना म ओला इलेक्ट्रिक के बड़े एक्शन, करीब 1500 स्कूटर्स वापस लेही कंपनी। महंगाई के लगही एक अउ झटका, पापड़, गुड़ समेत 143 चीज म जीएसटी बढ़ाए के तैयारी म सरकार। बंगाल पुलिस ह बड़ी साजिश करिस नाकाम, बिहार ले आत रहिस बस ले विस्फोटक जब्त, दू गिरफ्तार आरोपी ला 7 दिन के पुलिस कस्टडी। पीएम मोदी के पंचायती राज कार्यक्रम म आए लोगन बर हर घर ले आइस रोटी, महिला मन ह विशेष रूप ले करिस तैयारी। अइसने तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।